जब कबो हमार भाई घरे ले बहरी जात रहन त भौजी वीडियो कॉल पर कोनो लइका ले बात करे लागत रहली। एक दिन हम भौजी के बाथरूम में कैमरा लगा देनी। अब फिर जे रिकॉर्ड भइल उ देख के त हमार चीख निकल गई। आदमी सब कुछ बर्दाश्त कर सकेला, बाकी रिश्ता में धोखा बर्दाश्त ना कर सकेला। हमरा साथे इहे भइल। हमरा दोगलापन से नफरत रहे। हम अपन जिंदगी में दो गो लोग के टूट के चाहने, बाकी दुन्नो यही रूप दिखलस। हम अपन सूझबूझ खो बैठनी। रो रो के हमार आंख पथरा गई, हमार दिल टूट गई, हमार जी मचलत रहे, हमार आंख सूख गई रहे। एको गो बूंद आंसू ना गिरल। रोवलो ना चाहत रहनी, काहे कि जे हम देखले रहनी ओह में शक के कोनो जगह ना रह गई रहे। हम फैसला कर लेनी कि हमरा का करे के बा। जे घिनौना खेल हम अपन आंख ले देखत रहनी उ देख के फैसला कईल मुश्किल ना रहे। उ मंजर आजो हमर आंख के सोझा रे गुजर रहल बा। जहाँ से जिंदगी शुरू भइल रहे ओहिजे से डायरी के पन्ना पलटे लागल। हमार बड़ भैया के बियाह रहल। हम बहुते खुश रहनी। हमार दिल के अरमान पूरा हो रहल रहे, काहे कि हमार घर में बहुते सुंदर भौजी आवे वाला रहली। काजल भौजी देखे में लाखों में एगो रहली, जैसे मोम के गुड़िया होखस। साच कहीं तो हमरो अपन भौजी से प्रेम हो गल रहे। अपना भौजी के हम ही पसंद कैले रहनी। हम पहिलका बेरी उनका के अपन सखी के बड़की बहिन के बियाह में देखले रहनी। उ उनकर सहेली रहली। हम अपन दोस्त के बहिन से भौजी के बारे में पूछनी। ओही से उनकर घर के पता लेनी और माई के साथे उनका घरे अपन इकलौता भाई के रिश्ता लेके पहुंच गईनी। मन ही मन हम भगवान से मनावत रहनी कि ई रिश्ता पक्का हो जाए। हमार भाई बहुते बढ़िया रहले। हमनी के घर और उनकर घर के हालात से बढ़िया रहल। सब कुछ बढ़िया से हो गई। आज की रात काजल भौजी हमार भौजी बन के हमरा भाई के कोठरी में बैठे रहली। हम जितना खुश रहनी उतना कम रहे। भाई के बियाह के सगरो अरमान हम पूरा कर लेले रहनी। हमार भाई भी आज बहुते खुश रहले। और खुश काहे न रहते, उनकर दिल के आरजू पूरा हो गई रहे। भौजी के फोटो देखते ही भाई हमरा से हाँ कह देले रहलन और कहले, सुमन तो चांद के टुकड़ा के अपन आंगन में सजावे के कोशिश कैले बाड़ू। हमार भौजी लाखन में एक रहली। हमनी के तीनों बहिनन ले भाई बड़ रहले। बाबूजी के मरला के बाद उहे हमनी के संभलले रहले। हमरा ले दो गो बड़ बहिन के बियाह करावे के चक्कर में उनकर उम्र 40 साल के लगभग हो गई रहे। हमार भौजी 25 साल के रहली। हमार बड़की बहिन भौजी के उनका कोठरी में बैठा के अपन घरे चल गई। हमनी सभे बियाह के समारोह ले थाक गई रहनी जा, ऐसे सुत गई रहनी जा। राती के जब हम पानी पिए खातिर बहरी आईनी तो देखनी कि भैया हॉल में सोफा पर सुतर रहलन। हमके बड़ा झटका लागल। भैया हॉल में सोफा पर काहे सुतल बाड़े। हम सोचनी कि उनकरा के जगा दी, बाकी फिर सोचनी कि ई ठीक ना होई। हम पानी पियनी और अपन कोठरी में चल गईनी। बाकी हमरा आँखी ले नींद उड़ चुकल रहे। रात में तो भैया बहुते खुश होके अपन कोठारी में गए रहलन आ एक बकत हॉल में रहन। ई बात हमके समझ में ना आवत रहे, बाकी फिर हमरा लागल कि जवन हम सोचत बानी शायद वो तरह के बात ना होखे। हम अपन माथा झटकनी और सूते की कोशिश करे लगनी। बाकी जब सबेर में 9 बजे हम उठ के बाहर आईनी तो देखनी कि भैया माई से कुछ बतियावत रहन। हमके देखते ही चुप हो गए। रात के जवन खुशी भैया के मुंह पर रहल अब उहमा से गायब हो चुकल रहे। माई हमके देख ली तो कहली, जाके नाश्ता बनावा। हम रसोई में चल गई। तब भैया अम्माई फिर ले फुसुर फुसुर शुरू हो गई। हमार सगरो ध्यान उनकर बात पर रहल, बाकी उ लोग के बात बतियावत बा हमरा लगे ना पहुंच पावत रहे। 10 बजे हम टेबल पर नाश्ता लगा चुकल रहनी और ओही घड़ी काजल भौजी भी कोठरी ले तैयार होके बाहर निकल चुकल रहली।
उनकर आँख सूजल रहे, जैसे कि रात भर रोवत रहल होखस। कुछ समझ में ना आवत रहे। ई समय चुप चुप काहे बाड़ी? उनकरा त खुशी खुशी सबका ले पतियावे के चाहे, बाकी भौजी चुप चुप रहली। भौजी नाश्ता ठीक से ना कैली और ई फेर वो अपन कोठरी में चल गई। हम रिसेप्शन पर उनकर चेहरा पर ध्यान देले रहनी। उ एक्को बेरी मुस्कुरैले ना रही। माई के मूड भी खराब रहे। जैसे ही माई घरे पहुंचली तब फटाफट भैया के कोठरी में चल गई, जहाँ भैया अब भौजी पहले ही ले बैठल रहले। हमहू ओही कोठरी के बहरी कान लगौले रहनी। बात की आवाज तो आवत रहे, बाकी कुछ समझ में ना आवत रहे कि आखिर बात का बा। आधा घंटा बाद माई खीस में कोठरी ले बहरी अली। जब माई हमके कोठरी के लगे घूमत देखली तो हमरा बढ़िया से डांट पड़ गई। कहे लगली कि तू यहाँ खाड़ होके जासूसी करत पाड़ू, चल जा एहजा ले, आगे से अपना कोठारी में जा, और ई खबरदार जे आगे से हम तोहरा के एक कोठरी के लगे देखनी था। हम चुपचाप ले अपन कोठरी में चल गई। शादी के हंगामा खत्म हो चुकल रहे। आखिर काजल भौजी हमनी के संगे घुल मिल ना पौली। वो बेसी समय अपन कोठरी में ही गुजारत रहली। हम सोचले रहनी कि हम भौजी आई हैं तो हमनी के मिलजुल के खूब बतियाब जा, हंसी मजाक करब जा, खाना बनाब जा। बाकी भौजी तो हमरा ले 5 मिनटों बात कल पसंद ना कैली। वो रात में बस वही समय बाहर निकलत रही जब भैया घरे आ जात रहले। वो हमनी के संगे मिल के खाना खात रहली, बाकी बोलत कुछ ना रही। और ये भैया तो जब से ब्याह भइल रहे हंसे बोले तक भुला गए रहन। खाए के समय चुपचाप न जाने का सोचत रहत रहले। जब उनकर बुझाइल बुझाइल चेहरा हम देखत रही तो हमरा बहुते खराब लागत रहे। उता बहुत हंसमुख रहले। भौजी के हमने ले बस इतने नाता रहल कि उ 2 बेर के खाना बना देत रहली। हमार शादीशुदा बहन लोग जब घरे आवत रहली जा तो भौजी उनकरो से सीधे मुंह बात ना करत रहली। बात बस इतने पर ना रहे। एक बार तो हम अपन आँखी ले जवन देखनी, हमरा अपन आँख पर विश्वास ना भई। एक बार हम साँझ के चाय बना रहल रहनी, सोचनी कि माई अपना खातिर ही बन रहल बानी तो चला भौजी खातिर भी बना देतानी। हो सकेला उ यहाँ के माहौल में ना एडजस्ट कर पावत होखस। हम ही के दोस्ती करे के चाही। हम ट्रे में 2 कप चाय, बिस्कुट और नमकीन रख के भौजी के कोठरी के बाहर खड़ा हो गई। जैसे ही दरवाजा पर ठोके वाला रहनी तब भौजी के हंसी की आवाज सुनाई। वो केहू से मोहब्बत भरल बात करत रहली, खूब हंसत रहली। इस सुनते हमार आँख से टिप टिप आंसू झरे लागल। हम तो अपन भौजी के बहुत चाव से ब्याह करके ले आयल रहनी। हम सोचनी कि उ नया माहौल में एडजस्ट ना कर पावत बाड़ी, बाकी हमसे भूल हो गई। बात कुछ और ही रहल। ई बात बहुत शर्मनाक रहल। हम उहमे से पलट के वापस चलेनी, रसोई में चाय रख देनी। अब हमके भाई के खामोशी के असली वजह समझ में आ गई रहे। हमार दिल तक कट गई रहे। अब हमरा के उस सुंदर और नाजुक भौजी जहर लागे लागल रही। औरत के ऐसा खूबसूरती के का फायदा जवन ओकर मर्द खातिर ना होखे। हम अपन भैया के उदासी और खामोशी के वजह बुझ गई। हम अपने भैया के भौजी के खूबसूरती देखौनी और वो खूबसूरती भैया के खुशी के निकल गई। हम सोचनी कि अब हम खुद ही भौजी से बात करब। जब हम भौजी ले बात करे के चाहनी तो गुस्सा में कहे लगली, हमार मजबूरी बस हमार बाप के कमाई रहल, ना तो तोहार भैया जैसन के तो हम नजर उठा के देखबो ना करी। कब्बो अपना भैया के संगे हमरा के खाड़ करके देखा, तब तोहरा पता चली कि वो कतना बदसूरत बाड़े। भौजी के मुंह ले ये सब सुन के हम उनका कोठरी ले बहरी निकलेनी। हम दोबारा कबहू भौजी से बात ना करी। यही दौरान हमरो रिश्ता के बात चले लागल। रिश्ता बहुत बढ़िया रहल। ऐसना में माई बिना देरी के रिश्ता मंजूर कर लिहली, बाकी बियाह 6 महीना बादे करे के रहे। विकास एगो जवान लड़का रहले। जे दिन हमार सगाई भई भौजी बहुते बढ़िया ले तैयार भइल रहली।
खुशो लागत रहली। सगरे खानदान के सोझा ऐसे रहली जैसे घर के सगरी काम उहे संभालेली। अब भैया के साथ हूँ बहुत अच्छा से रहेली। हम तो अचरज में पड़ गई कि ई औरत अतना रूप कैसे बदल सकेली। खैर, हमार सगाई विकास से हो गई। एगो रात जब हम सुतल रहनी तो हम महसूस कईनी कि हाल में ही कोई धीरे धीरे बात कर रहल बा। हम उठ के हल्काहे केवाड़ी खुलनी तो देखनी भौजी वीडियो कॉल पर केहू से हंस हंस के बात कर रहल बाड़ी। हॉल में एके गो बल्ब जलत रहे। भौजी सोफा पर बैठल रहली। यदि हम बाहर निकलती तो सीधा उनकर नजर हमरा पर पड़ जायत। हम चुपचाप कान लगा के सुनल चाहनी कि भौजी केहू से का बात कर रहल बाड़ी। दूसर आवाज एगो जवान लड़का के रहे। हमार भौजी हमार भैया के मजाक उड़ा रहल रहली। ओह दिन कहत रहली कि हम तोहरा के अपन मर्द के का मिसाल दी। हम चांद बानी तो वो हमार खूबसूरती पर काला दाग जैसन बाड़े। ओके देख के हमरा घिन आवेला, उनका से नफरत होखे लागेला। हम अब ले उनका के अपना नजदीक आवे नहीं खी देले। हम जानत रही कि हमार भाई खूबसूरती में कुछ कम रहले, बाकी आज ले केहू लड़की के आंख तक उठा के ना देख ले रहले। बाकी ई कैसन लड़की रहली जवन हमार भाई के सुंदर दिल के ना देख पौली। हम अपन संगी साथी से कहत रहनी कि हमार भौजी बहुते सुंदर बाड़ी, बाकी किरदार के का जे अपन मर्द के रहते दूसरा लड़का ले चोरी छुपे बतियावे ऐसन औरत होई। ई हम कब्बो सोचले ना रहनी। हमरा हमार पसंद पर अफसोस होखे लागल। कुछ दिन बाद हम देखनी कि हमार भौजी के रवैया सब लोग से बदलल जा रहल बा। भाई से ठीक से बतियावत बाड़ी, माई के पूछत बाड़ी, बाकी हमार भाई अब हूँ वही जैसन चुप रहले। उनकर जबान उनका के कुछ बोले ना देत रहे। हमार बियाह के दिन करीब आवे लागल। हमार भौजी बड़ चाव ले सब तैयारी में लाग गई। हमार बियाह के खरीदारी से लेके सब इंतजाम खुदे करत रहली। अब बर्ताव दिखावत रही कि सब कुछ ठीक ठाक बा। बाकी जब भाई के उदास आंख देखी तो बुझाए कि कुछ न कुछ गड़बड़ जरूर बा। यही सब सोच में हमार बियाह विकास से हो गई। हम उनकरा घरे चलेनी। हमार सास ससुर जेठ के साथे दूसरा शहर में रहत रहले। हमार बियाह के बादे जेठ के साथे शहर लौट गए लोग। हम और विकास अकेले रहत रहनी जा। विकास बहुते नीमन आदमी रहले। बियाह के तनिए दिन बीतल रहे कि काजल भौजी भैया के साथे हमरा घरे आ गई। हमें देख के हैरान रही कि वो हमरा ले इतना प्यार ले पतियावत रहली। कहे लगली कि तोहरा गईला के बाद ले घर खाली भगई बा। हम तोहरे बिना इतना उदास रही कि तोहरे भैया के ऑफिस ले लौटते उनके यहाँ लेके आ गईनी। उनकर ऐसे मोहब्बत जतावल देख के हम परेशान रही। ई कैसन औरत बाड़ी, अब पता नहीं खे कि केकरा पर जतावत रहली। भैया के तो उनकरा परवाहो ना रहे। हम यही सब सोचत रहे कि अचानक हमार नजर भौजी पर पड़ गई। तो विकास के देखत रहली। हमरा देख के झटका लग गई। उनकर चेहरा के मुस्कान गायबे ना होखत रहे। विकास भैया से गले मिलत रहले। अब कहत रहले कि सुमन घर में अकेले रहली, जब मन करे आ जाइल करी। विकास के बात पर काजल भौजी कहली कि काहे ना, हम तो जरूर आए। हमार मन अपन प्यारी ननद के बिना नइखे लागत। ये सब सुन के हमरा बड़ा अचरज भई। हम पहिल के बेर भौजी के मोहब्बत देखत रहनी। खाना भी भैया भौजी हमनी के संगे खैनी आ हमके भी न्योता दे के गईनी। कुछ दिन बाद हम जब मायके गईनी तो हमार माई बहुते बीमार लागत रही। न जाने कुछ दिन ले उनका का भइल रहे। हम पूछने, माई तोहरा का भइल बा? तो कहली हमार तबीयत ठीक नइखे। हमके का पता रहुए कि ई हमार माई ले हमार आखिरी मुलाकात था। कुछ दिन बाद हमके खबर मिलल कि हमार माई इस दुनिया छोड़ के चल गई। ई खबर हमरा खातिर बहुत बड़ा सदमा रहल। हम रो रो के बेहाल हो गई, बार बार बेहोश होत रही। हमार बड़की बहन हमके संभर ली, काहे कि हम अपना माई के लाडली रहनी। हमके तो होशो ना रहल कि हमार माई के अंतिम संस्कार कब भई। विकास हमार हालत के देख के हमके ओहिजे छोड़ के चल गेला। कुछ दिन बाद हमार बड़की बहिनो चल गई।
अब हम भौजी के संगे अकेले रह गए। भौजी लोगन के सामने तो उदास लागस, बाकी बाद में ऐसन रहस जिसे कुछ ना भइल हो। हमार भौजी के नाटक देख के हम अचरज में पड़ जात रहनी। हम हर बकत अपना माई के कोठरी में बैठ के उनका के याद करके रोवत रहत रहनी, ताकि भौजी के त हमार परवाहो ना रहे। एक रात विकास हमरा ले मिले अले। विकास के देख के भौजी चौंक गई आ उनका सेवा में लग गई। उनका सोचा हमसे मोहब्बत जतावे लगली। हम भौजी के ई दिखावा देख के बहुत दुखी भईनी। हम सोचनी कि विकास के साथे लवट जाए, बाकी भौजी जबरदस्ती हमके रोक लेहली और कहली कि अभी तक तोहार गम ताजा बा, तू हमरे पासे रुका। अकेले रहबू त रो रो के बेहोश हो जेबू। हमनी के पता भी ना चली। भौजी के ई बात सुन के विकास कुछ घबरा गए। हमके उहमे छोड़ के वापस चल गई। रात में फिर हम भौजी के केहू से बात करत सुनने। हम बहुत परेशान हो गई। हम अपन कोठरी के किवाड़ खोलनी तो देखनी कि काजल भौजी केहू से वीडियो कॉल पर बतियावत रहली। हमके देख के वो फोन बंद कर देहली और हंस के देखत अपन कोठरी में चल गई। दूसरका दिन हम अपन भैया के अपना कोठरी में बोलैनी और पूछनी, भौजी तोहरा साथे ठीक से बर्ताव कर रहल बाड़ी? भैया कहले, ऐसन काहे पूछत बाड़ो? हम कहनी, हमके लागत बा कि ई औरत ठीक ना बाड़ी। हम कई बेर देखनी कि रात में भौजी हॉल में केहू से बात करेली। भैया हमार बात के ज्यादा गंभीरता से ना लेहले। कहे लगले, ऐसन कोनो बात नहीं है, हो सकेला कि ऊ अपन केहू दोस्त से बात करत होखस। हम चुप रह गनी। बाकी अब तक भैया के ऑफिस जाए के बाद भौजी अपन कोठरी में चल जात रहली और फिर उनका कोठरी ले बतियावे के आवाज आवे लागे। हम ई बात के नजरअंदाज करते हैं और दोपहरिया में सूते चल गनी। बाकी जब सांझ के हमार आँख खुलल तो हॉल में केहू के मर्द के और मेहरारू के बतियावे के आवाज आवत रहे। हम कोठरी रे बाहर आ गनी तो हम देखनी कि हमार भौजी विकास से हंस हंस के बतियावत रहली आ उनका साथे सोफा पर बैठल रहली। हमके देख के विकास के रंग उड़ गई। उ झाट से उहवा से खड़ा हो गए आ हमरा लगे आ गए। बाकी हमार भौजी के चेहरा पर अजीब हंसी रहल। विकास कहले कि हमके तोहरा ले जाए खातिर आयल बानी। बाकी हमार भौजी के चेहरा पर अजीब हंसी रहल। विकास कहले कि हमके तोहरा के ले जाए खातिर आयल बानी। बाकी हमके जाने काहे लागत रहे कि वो झूठ बोलत बाड़े। हम कहनी कि ठीक बा भैया, ऑफिस ले आ जा, फिर उनका ले मिल के चलब जा। हमार भौजी रसोई में चल गई। ओह दिने बिना मौसम के बरखा इतना जोर ले शुरू हो गई कि भैया के फोन आ गई कि वो ऑफिस के काम से फार्म हाउस गए रहले। अब बरखा के चलते रात में लौट के ना आ सकेले। विकासो मौसम के चलते उहमे रुक गए। रात के खाना खाए के बाद जब हम कोठरी में गए तब विकास के मोबाइल पर बार बार जाने केकर फोन आवत रहल। विकास बार बार फोन काटत रहले। जब हम पूछने कि केकर फोन बा तब कहे लगले कि एगो दोस्त परेशान कर रहल बा। अब फिर वो अपन मोबाइल के वाइब्रेशन मोड पर डाल के टेबल पर रख देले। अब फिर हम बात करत करत सूत गई। बाकी जब हमार आँख खुलल तब देखनी कि हमार बगल के जगह खाली बा। विकास हमरे बगल में ना सुतल रहले। हम तनी डरा गए कि ई समय विकास कहाँ जा सकत पाड़े। बाहर अबहियों बादल गरजे की आवाज आवत रहे। बरखा अबहियों पड़ रहल रहे। हम कोठरी ले बहरी आ गई। हमार दिल इतना जोर ले धड़कत रहे कि जैसे केहू मुट्ठी में भींच लेले होखे, काहे कि भौजी के कोठरी से आवाज आवत रहल। हम धीरे धीरे वो कोठरी के किवाड़ के लगे जाके खाड़ हो गई। जे बात हम उहमा सुननी उसे हमार कपार चकरा गई। लागल जैसे सब कुछ लुट गई। हमार मर्द हमार भौजी के कोठरी में। हम उहमा से चुपचाप पलट के अपन कोठरी में आ गई। हमार आँख पत्थर के हो चुकल रहे। हम एक को बूंद ना बहौले रहनी। अब हमके ऐसन सबूत चाहत रहे जेकरा के हम सबका सोझा ले आ सकी। हम अपन आगे के सोचत रहनी, तबे मोबाइल पर मिस कॉल आई।
जब मोबाइल ऑन करनी तो देखनी कि उनके कोनो दोस्त के कॉल रहल जे कट चुकल रहल, बाकी मोबाइल के नेट डाटा ऑन रहल। जब हम व्हाट्सएप वीडियो कॉल पर नंबर देखनी तो हमार होश उड़ गई। जब चैट पढ़नी तो लागल कि हमारे ऊपर आसमान गिर गई बा। बाकी हमके पक्का सबूत चाहत रहे, जैसे हम अपन मर्द और अपना भौजी के घिनौना चेहरा सबका सोझा ले आ सकी। बारिश खत्म होके के नाम ना लेत रहे। भैया के कॉल आई कि जब ले बारिश ना रुकी तब ले उनकर आई मुमकिन ना बा। विकास वापस जाए लगले तो हम उनकरा के रोक देनी, काहे कि अब हमके सबूत इकट्ठा करे के रहल। विकास कहे लगले कि दिन में जाए आसान बा, बाकी राती में मुश्किल हो जाए। हम कहनी कि घरे जाके रौरा परेशान हो खब, ऐसे हमें रुक जाए। विकास मान गए। जब भौजी खाना बनावे खातिर रसोई में गईली तो हम उनके कोठरी में घुस के बाथरूम के रोशनदान पर कैमरा लगा देनी, जेकर फोकस कोठरी के ओरी रहे। फिर हम कोठरी ले बहरी आ गईनी। राती के विकास फिर ले कोठरी में ना रहले, बाकी एह पेरी हम अपन कोठरी ले बहरी ना निकलनी, काहे कि हमरा में देखे के हिम्मत ना रहे। हम पहले काजल भौजी के बहुत चाहनी, बाकी वो दोगला निकल गई। ओकरा बाद अपन मर्द के, बाकी उहो खराब चरित्र के निकलले। सवेरे उठ के जब हम कैमरा देखनी तो हमार होश उड़ गई। ओह वीडियो में ता हमार भौजी केहू और आदमी के साथ अपन कोठरी में बात करत रहली। अगर हमार भौजी के चक्कर केहू दोसर ले चलत रहल तब विकास रात में कहाँ जात रहले। ऊ रात जे हम बात सुनले रहनी वो विकास के ना बल्कि यही जवान के रहल। हम कोठरी में गईनी आ आपन सुबल मर्द के जगवनी आ उनका ले पूछे लगनी कि रात में कहाँ जात पड़ा। पहले तो ऊ हमके घूर के देखे लगले, फिर कहे लगले कि ऊ एगो एजेंसी के मेंबर बाड़े, यही से आधा रात में ड्यूटी पर जाए के पड़ेला और ई बात सबके ना बता सकेले। जब हमार भाई लवट के ले तब उनका के ऊ वीडियो दिखा देनी। हमार भाई हमार भौजी के तलाक दे देले, काहे कि अब उनकरा लगे उनकर खराब किरदार के सबूत रहल। हमार भाई के दोसर शादी एगो साधारण सूरत वाली लड़की से भई, जवन उनकरा ले बहुत मोहब्बत करेली और इज्जत करेली। सुने में आवता कि काजल भौजी के दोबारा शादी ना भई। ऊ आदमी उनका के धोखा देत रहे, ऐसे उनका के छोड़ के चल गई। अब उनका लगे पछतावे के अलावा कुछ हो नहीं खे। धन्यवाद दोस्तन लोग के।